ऐसे अनार, ऐसे अनार। आ से आम्ब, आ से आम्ब। छोटी से इमली, छोटी से इमली। बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख। छोटा ऊ से उल्लू, छोटा ऊ से उल्लू। बड़ा ऊ से ऊँट, बड़ा ऊ से ऊँट। री से ऋषि, री से ऋषि। ए से एड़ी, ए से एड़ी। ऐ से ऐनक, ऐ से ऐनक। ओ से ओखली, ओ से ओखली। औ से औरत, औ से औरत। अंग से अंगूर, अंग से अंगूर। ऐ से खाली, बच जाओ ताली।